खैरपुर में आल स्कारब एक्शन कमेटी जे सदत स्कारब जे मुलाज़मन वर्क शाबाद मुतालबनि जी मनता लाइ एहतजाजी कैंप क़ाइम करे छॾी। उन मौक़े ते एहतजाजी मुज़ाहिरो बि कयो वियो। मुज़ाहिरे जी अॻुवाणी गुलाम असगर मकोल, शहबाज फुलपोटो, सुभान वसाण, रुस्तम फुलपोटो, ज़ाहिद लाशारी, मोहम्मद अयूब लंजवाणी ॿिया करे रहिया हुआ। उन मौक़े ते अॻुवाणनि मीडिया वारनि खे ॿुधायो त स्कारब खाते में पंहिंजा नवाज़ण सियासी बुनियाद ते भर्तियूं कयूं पियूं आहिनि, जेका मुलाज़मनि सां ज़्यादती आहे। फोती मुलाज़मनि जे औलाद खे आर्डर ॾिना वञनि, सन कोटा बहाल कई वञे। मुलाज़मनि खे सिहत कार्ड ॾियण सां गॾु रिटायर थींदड़ मुलाज़मनि खे ग्रुप इंश्योरेंस ॾिनो वञे। नौकरियुनि में मुलाज़मनि जे 30% कोटा फौरी तौर ते बहाल कई वञे। अॻुवाणी चयो त ॿियनि सूबनि जे मुलाज़मनि खे समूरी सहूलियतूं ॾिनियूं थियूं वञनि ऐं सूबे सिंध जे मुलाज़मनि सां ज़ुल्म ऐं ज़्यादती कई पई वञे। उन्हनि खे मजबूर कयो पियो वञे त हू पंहिंजा हक़ हासिल करण लाइ एहतजाज कनि। उन्हनि वज़ीर आला सिंध ऐं सूबाई वज़ीर इरीगेशन, सेक्रेटरी इरीगेशन ऐं ॿियनि वसवारनि खां मुतालबो कयो त संदनि जाइज़ मुतालबा मंज़ूर कया वञनि। ॿी सूरत में एहतजाज जो दायरो वधायो वेंदो।